आज मैं हर आप मन बर लेके आए हौं अमचूर पाउडर के रेसिपी। त अक्सर हमन मार्केट ले अमचूर पाउडर जो है खरीद के लाथन संगवारी हो, पर का आप मन ला पता है कि एला बनाना बहुत ही आसान हे, वो भी बहुत ही कम खर्च में एहर बन के तैयार हो जाथे। त अभी कच्चा आमा के सीजन हे संगवारी हो, त आप मन एला काफी सारा बना के सालों साल तक डिब्बा में स्टोर करके रख सकत हौ। एहर बिल्कुल भी खराब नहीं होय संगवारी हो। अउ जब कभी पकौड़ा, स्नैक्स, मिक्सचर या फिर एकर से आप मन नाना प्रकार के अचारी म डाल सकत हौ। त अमचूर पाउडर ला हमन बहुत सारा रेसिपी म इस्तेमाल करथन, अउ एकर ले ओकर स्वाद भी बढ़ जाथे, अउ साथ में एहर खट्टा करे के काम करथे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ बहुत ही आसान तरीका ले आप मन घर म अमचूर पाउडर बना के तैयार करो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त अमचूर पाउडर बनाए बर सबले पहले आप मन ला चाहिए होही कच्चा आम। त इहाँ देख सकत हौ, 2.5 से 3 किलो कच्चा आमा के इस्तेमाल करत हौं। त आप मन ला जतना भी मात्रा में अमचूर पाउडर बनाना हे, ओ हिसाब से आप मन आमा के मात्रा ला कम ज्यादा ले सकत हौ। त अब हमन सब आमा ला छील के ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेबो। त देख सकत हो संगवारी हो, मैं सब आमा ला बढ़िया से ऐसे काट लेहे हौं। त एला आप मन ला काटे के पहले ही धोना हे संगवारी हो, बाद में एला बिल्कुल भी नहीं धोना हे। त अब हमन चलथन एला सुखाए के प्रोसेस म। त एला हमन ला 2 से 3 दिन तक बढ़िया से धूप दिखाना हे संगवारी हो, अउ एला एकदम बढ़िया कड़ा होत ले सुखाना हे, तभे आप मन के अमचूर पाउडर जो हे बढ़िया से बनही। त आप मन एला बहुत ही कम खर्च में अउ बहुत ही आसान तरीका ले एला बना सकत हौ। त ये रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन के हर बहुत ज्यादा काम के चीज हे। त सब ला इसे सुखाए के बाद अब हमन एला 2 से 3 दिन तक बढ़िया से धूप दिखा देबो। त पूरा 3 दिन बाद आप मन देख सकत हौ, हमन के अमचूर जो है सूख के तैयार हे। त एला आप मन सब्जी म भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। अउ एकरे साथ में ये अमचूर ले आज हमन बनाने वाला हन अमचूर पाउडर। त अब हमन सब ला जार में डाल देबो। त जार ला हमन ला रुक रुक के चलाना हे, तभे एहर बढ़िया से फाइन पीस के तैयार होही। त देख सकत हौ, हमन के अमचूर पाउडर जो है बन के तैयार हे, एकदम फाइन पीस के तैयार हो हे ना संगवारी हो। बिल्कुल भी नहीं लगत हे कि एला हमन घर म बनाए हन, एकदम मार्केट असन अमचूर पाउडर दिखत हे ना। त अगर एमा थोड़ा बहुत भी बड़े दाना बच गए होही, त आप मन ओला एक बार छन्नी ले छान लेहू संगवारी हो। पर मोर हर काफी फाइन पीस के तैयार हो हे, त एला छाने के जरूरत नहीं हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त एला आप मन एक बार बना के सालों साल तक स्टोर करके रख सकत हौ। एहर बिल्कुल भी खराब नहीं होय संगवारी हो। अउ अभी अचार के सीजन हे, त एमा आप मन नाना प्रकार के अचार भी बोर सकत हौ। त ये लो, बहुत ही आसान तरीका ले अमचूर पाउडर जो है बन के तैयार हे। आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। अउ जब आप मन ये तरीका ले घर म अमचूर पाउडर बना लेहू ना, त आप मन मार्केट ले अमचूर पाउडर लाना तो भूल ही जाहू, काबर कि घर म बहुत ही कम खर्च में हर बन के तैयार हो जाथे। त आप मन एक बार कच्चा आमा के इसे अमचूर पाउडर जरूर बना के देखो संगवारी हो। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।